हेलो। हेलो। नेहा मिक्सचर मशीन, ग्राम परसकोल, डीपापारा, तहसील सरायपाली, जिला महासमुंद, छत्तीसगढ़। इनके तरफ से 200 रुपए का नगद पुरस्कार हमारे गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी ग्राम चिउरा की ओर से और सभी कलाकारों की ओर से बहुत बहुत आपको धन्यवाद, धन्यवाद। हेलो, कुटेला के रहने वाले, कुटेला के रहने वाले रामलाल पटेल के तरफ से हमें 50 रुपया पुरस्कार में दिए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबानों मन तहा दिल से, अगल बगल दिल से, सामने वाले दिल से, नाजुक नाजुक दिल से, ए नन्हे मुन्ने दिल से, ए शुक्रिया, ए अदा करता। मोर डहर। आघू में रबे। हाँ, सिरसोभा के रहने वाले मनमोहन भैया के तरफ से हमें 20 रुपया पुरस्कार में दिए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबान मन तहा दिल से शुक्रिया अदा करता। हाँ, सुनत हस भाई इंदल? हो, क्या बात है भैया दुलार? सुनत हस? हाँ, सुनत हों, सुनत हों। इंदल? ओए। चना भाजी चनकी। कैसे, कैसे? चना भाजी चनकी। ए खा ले बुटू मन के। बुटू के रेंगना। धर ले बुटू टेंगना। बुटू के रेंगना। धर ले बुटू टेंगना। बामी सलंगे। तोर डोकरा ढलंगे। बामी सलंगे। तोर बुढ़वा ढलंगे। आदा डहर के दार चउर। कतक मानो देवर ससुर। आदा डहर के दार चउर। कतक मानो देवर ससुर। भाटी तने हे। तोर दीदी भांटो बने हे। आजकल के दिन में। कोलिहा पादे बिल में। ए, दिमाग के गरीब, अक्कल का दुश्मन। अरे सीसी के नाड़ा, चड्डी के ढक्कन। ए, उल्लू का पट्ठा। घुघुआ के बच्चा। सूरा का औलाद। बरहा के पूछी। कुकरी के पिला। मुर्गा के अंडा। Shut up! सटक, सटक कहना नहीं सर, ऐसे खड़े रहेगा। सटक कर दे। ई सूखा भुइयां में सटकबे रे। मैं तोला वइसे नइ कहत हों मोर बाबू। कैसे कहत हो भौजी? ए, मैं तोर भौजी हूँ? मैं तोर बाबू हूँ। मैं तोला वइसे नइ कहत हों रे मोर भाई। कैसे कहत हो बड़े दाई? ए! बड़े भाई, बड़े भाई। कान पकड़ा करके बाहर कर दूंगा। तेरे को 10 पैसा दूंगा। काबर? कान पकड़ के बाहर दे, गोटो गोटो गोटी मन छटके हे गड़ा। ए! चमड़ी खींच के रख दूं। ए, तोर बाप बर चमड़ी खींच के राखबे मत, एक टुकड़ा देबे। काला? वो चमड़ी ला। का करबे? तोर दाई बर चप्पल बना दे। ए! तो भगवान के बनाए चमड़ा खींचबे, फोकट हो गए हे। चमड़ा ला खींच के राख दूं कहाथे। क्या समझे मेरे को? दुनिया भर से ऊंचा। कितना ऊंचा? एकदम ऊंचा। कतका ऊंचा मोर छोटे भाई? छेरी पूछी। ए! छोटे नदी कहीं का? हाँ। एला सियाना मन कथे। का कथे? छोटे नदी खाल बहुराई, गहिर उछल के मालूम न पाई। हाँ। तै छोटे नदी अस। अ तै कोन नदी अस? बड़े नदी। ए, देखो का बड़े नदी लहरा मारा हे, गजरा फेंकत हे। कोन बड़े नदी रे? महानदी। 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 थू रद्दी नदी। ए, ए, बड़े नदी कैसे रद्दी नदी हे? बड़खा नरवा होले का त रद्दी नरवा हे। कैसे रद्दी नरवा हे? देख भैया, छोटे से नाला, एक सरोवर पानी हे, त खटप डप डप बहा के जतकी रद्दी रथे साफ। अब बड़खा नरवा 15 दिन के झड़ी में बहाही, साला साल भर होता त बरसा नहीं करे, त का 15 दिन के झड़ी होय तो नदी बहाय तो रद्दी साफ होही रे, हैं? जब भी जाबे महानदी में रद्दी पड़े हे, बहाय ले तो, अउ छोटे नरवा एक सरोवर गिर तहाँ खलका डब डब बहा के रद्दी साफ, रद्दी नरवा। ए, बड़े आदमी के सामने बात करने वाले। कोन आदमी हे? बड़े आदमी। ए, देखो का बड़े आदमी कठिन थे भाई, अब मैं कह दूं तो इंदल कहाथे कही देखा कठिन। ए दे, एतिया। तोर मन के बड़े आदमी बने के दू चार आदमी तोला बनाइन हे। मैं मोर मन से बड़े आदमी बने हूँ। अउ तोर मन के बने तो का जानबे बड़े आदमी होथे कैसे यार, बड़े आदमी कठिन कैसे रथे। अरे पगला, सीना तान के बड़े आदमी अइसने चलत रही तो 10 आदमी पीछे लौट के देख के कही वो जात हे बड़े आदमी। अउ ते बड़े आदमी, इसने बड़े आदमी रथे इसने, हैं? इसने रेंगथे बड़े आदमी, इसने रेंगथे, ए तो बड़े आदमी हे। ते बड़े आदमी नो हस। अउ ते बड़े आदमी कठिन जाने नहीं हस। तोर कठिन हे, का कठिन हे जानथस? का कठिन हे? कुकरी के पिला नान नान चिया। कैसे भाई? दाई माई मन सबेरे घर लिपथे, कोंजी में पानी बांच जाले अंगना मढ़ा देथे। सबेरे कुकरी ढिलाथे, जतका चिया ला पानी पिया बर कोंजी में ले जाथे। पानी पियत पियत ओला चुआ डूब जाथे त घर वाले का कही, ये साले कुकरी ह सब चिया ला डुबा डुबा के मार देत कही, अउ वो कोंजी भीतर ले चिया ला निकाल के बेरा उठे घाम में मढ़ा देथे। तो सफा चिया के डेना भीज जा रथे, त ठंडा में चिया किसे करत रथे? बस, दू डेना ला फरिया दे रहिस, अइसे करके, अइसे करके। ते वो चिया के कटई ला मन के सीखे ह। अब बड़े आदमी से बड़े आदमी रहिथे इसने। तोला का होथे? ए, ते सोनी पा है? का होथे? ए, काली गांव बर छठी में गे रहेन, ते कहाँ गे रहे? का होइस? वो दू ठन पंडवा पिला होइस। बैठ! आदमी ला कोई पंडवा पिला होही पागल? आदमी ला का होही? हैं? क्या समझे मेरे को? दुनिया भर से ऊंचा। कितना ऊंचा? एकदम ऊंचा। ए! वइसे नहीं हिंदल। कैसे? सुनत हस भाई? हाँ, सुंघत हों। ए, काला सुंघत हस? सुंघत तो हों गा। मैं तोर नजर में कैसे दिखत हूँ? पाछू कर। वाह, सही खात तो उसने दिखत हस रे। कैसे दिखत हूँ? मैं तोला अतका देर नहीं आज मारा पड़गा देखे हों रे। कैसे दिखत हूँ? मोर आगू में पाछू करके खड़े हस ना, हाँ। त तोर पाछू धार ले कैसे दिखत हे? कैसे दिखत हूँ? मैं कहा तो हमर घर के हेरा गे। ए! तो तोर घर वाली हों? हाँ, वही तो दिखत हस जी। ईमान से मैं मर गया हूँ गा, मैं मर गया हूँ गा, मैं मर गया हूँ गा। चलो गा माटी देबो गा। ए! बोला माटी देबे। तो ते मर के गंधाबे एकरा। हैं? इंदल, हैं? हाथ जोड़ ले भाई। सुलेसन लान दे दाई। कामे जुड़ही? भगवान के नाम से हाथ जोड़ ले। भगवान के नार से। नार से नहीं, नाम से। नाम से। भगवान कहाँ जुड़त हे? भगवान कहाँ जुड़त हे रे? देख, मोर जुड़ गे। तोर जुड़ गे? मोर जुड़ गे। देखा? हट। छुच्छा ला जुड़ गे, मसक के धर दिस हे। तो मऊ धर, हाँ, जुड़ गे। ध्यान लगा। धान? ध्यान। चाउर में नहीं बने। ए! धान तो मंडी भाग गे रे। इंदल, मैं जैसे बोलूं वैसे बोलबे। जिसने कबे तिसने। हाँ भाई। हाँ, चल। ए! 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 पहले मोला बोलन देना जी। पहले मोला बोलन देना जी। मैं भी बोले नहीं हूँ। मैं भी बोले नहीं हूँ। कैसे आदमी से? कैसे आदमी से यार? तोर दिमाग तो तोर दिमाग तो खराब नहीं होथे। पागल पागल उगल तो नहीं होता। ए! ए! मार दो। मार दो करे। हो गए। हो गए। अभी बोले च नहीं हो। नहीं बोले हाँ। कहाँ बोले हो? आई बोला तत्ती हल का है? तोला सावधान कर। अते तो कहे जिसने कहे होते कबे कहे मैं शुरू करत हूँ। होशियार कहत हूँ। हैं? सावधान यानी कि होशियार। हाँ। अभी? अभी चुप। चुप। पहले मोला बोलन दे। चुप। हे। नहीं बोलस? ये पागल हो गइस का गा? अब बोलत हे तो चुपे रह। अउ चुप हो तो नहीं बोला। कत्ता बेर बोलूं? अभी? हाँ, चल बोलूं, चल। हे। मैं बोलूं? सुते रहा। खटिया तो साथ है। ध्यान में सुतबे। फिर से बोलना है। अब पूछा था ना। हे। नहीं ये। ए दीवाना। काय चवन्नी? काला नहीं कहत? अब काला है, कहत है। इंदल। ओए। गंगा में नहीं। जमुना में नहीं। जहाँ याद करो। तोर दाई वही। ए! भगवान वही। जहाँ याद करो भगवान वही। भगवान वही। इंदल। ओए। भगवान आकाश में नहीं है। पताल में नहीं है। पताल में नहीं है। भाटा में नहीं है। ए! मंदिर में नहीं है। मस्जिद में नहीं है। पुरी में नहीं है। एरसा में नहीं है। जगन्नाथपुरी में भी नहीं है। हिरवापुरी में भी नहीं है। जहाँ जब्बे, जब्बे, जहाँ ओकर पूजा करबे, करबे, ओकर नाम लेबे, वो जगह भगवान आ जाथे। ओला तो मैं जानत हूँ, भगवान कोनो जगह नहीं है, जहाँ जब्बे वहाँ जाथे, लेकिन ते अभी कहत हस, हे करत हस। अब देखे नहीं दिखी तो नहीं है कहा। तोर आँखी में नहीं दिखी? नहीं। मैं भगवान ला बुलात हूँ। हाँ, बुला, बुला, बुला। जा, जा, इन्हें सराईपाली होके आबे। ए पागल। काय भैया? काला जा कहत हस? ते काला आ कहत हस? मैं भगवान ला बुलात हूँ। कैसे? हे भगवान। ओए। ए! भगवान अस? कबे तो नहीं होबो। ए, हे भगवान। हे भगवान। ते इहाँ आ। ते इहाँ आ। आ के। एक मुठा खा। चल भंडारा खुले हो। तो बलाबे तेला भूख मारबे रे। वैसे नहीं होय। कैसे? हे भगवान। हे भगवान। ते इहाँ आ। ते इहाँ आ। आ के स्टेज के रक्षा कर कहत हूँ। बरी बनाबो। काला? रखिया ला। अतक बड़ स्टेज ते रखिया करवाबे, ये दू खाड़ी उरी धनी पूरे रे। स्टेज के मदद कर। स्टेज के मदद कर, दोनों झन नहीं सकत। ए, सहायता कर। सहायता कर, खूंटा धसकत हे। ते कैसे आदमी हस यार? मैं तो बुटरू आदमी हूँ यार। मैं तोला का कह के समझाऊं इंदल? अतका दिन सोनी पा डोकरी। ए, मैं तो डोकरी हूँ। हाँ, नहीं, नहीं, छोकरी है, छोकरी है। मैं तोला वैसे नहीं कहत हूँ मोर बाप। कैसे कहे बेटा? ए, मैं तोर बेटा हूँ। मैं तोर बाप हूँ। देख, अभी बाप कहिसे बेटा को रे। इंदल, हैं? ये जतका बैठे हे मन। हे मन? हे मन कोन हे? एमन ददा भैया मन हे। एमन ददा भैया मन हे। हाँ। ये आघू डहर बैठे हे एमन। ए दीदी बहिनी मन हे। एमन दीदी बहिनी मन हे। हाँ। ये डहर के मन। एमन भी दीदी बहिनी मन, ओती ददा भैया मन हे। अच्छा। हाँ। ये पाछू डहर बैठे हे एमन। तो दई के डौका मन हे। ए! हाँ गा, एती ददा भैया हे, एती दीदी बहिनी हे, एती दीदी बहिनी हे, एती का तो दई के डौका मन हे। ए! अब कैसे कबे? इंदल। हैं? एमन कैसे बैठे हे? सब फसकरा के बैठे हे। ए! फसकरा के नहीं कहत हूँ इंदल। हाँ। एमन कैसे बैठे हे मैं बतात हूँ। हाँ। पहले दही जमाई के। हाँ? पहले दही जमाई के। जमाई के। तब पाछ दुहे गाय जी। ओदर में बच्चा रह गे इंदल, तब लेवना देस बेचाए जी। ये तो गलत बात हे। कैसे? कैसे? अरे पगला, नी दुहबे तो दही काला जमाबे? पहले दुहबे तो दही जमाबे। नहीं, नहीं, पहले दही जमाई के। हैं? पहले दुहे जाथे। पीछे दुहे जाथे। ए, पीछे दुहबे तो काला जमाबे? नहीं, नहीं, पहले दही जमाए जाथे। हैं? दुहे जाथे। इंदल, हैं? अगर चार के सामने में बैठ देबे तो? ऊठ नहीं कहना चाहिए। चार के सामने में एक बात बोल देबे तो? झूठ नहीं होना चाहिए। ये छिनपाली गांव में कतका दर्शक बैठे हे। बैठे हे। यहाँ सीधा सीधा बात होना चाहिए। हाँ, बिल्कुल सीधा सीधा पसिया के नाम। ए, पहले दही जमाई के मतलब? मतलब? देख, हाँ। तोला मैं देखा दूं। हाँ। आँखी में देखाओं कि कान में सुनाओं? आँखी में देखा। आँखी में देखाओं। एमन कैसे बैठे हे, देख, कतका सुंदर। हाँ। एक झन, दू झन, पांच झन, 10 झन आके पूरा दही के समान बैठे हे। चुपचाप। चुपचाप। दही के बराबर। दही के बराबर बैठे हे, लेकिन पहले दही जमाई के। हाँ, अब पाछू दुहे गाय। पाछू दुहे गाय। हाँ। बाजा वाला आगे। आगे। डांसर आगिन। आगिन। जोकड़ आगिन। आगिन। गात हन, बजात हन। बजात हन। ये हमर शरीर से दुहात हे। मतलब हमी मन दुहा गरवा अन। बिल्कुल। तो सबेरे चाय बर देबे। ए, हमर शरीर से दुहात हे। मत, हाँ। इला के पीछू दुहे गाय। हाँ, ओदर में बच्चा। ओदर में बच्चा रह गे। हाँ। ओदर के मतलब? हाँ। एमन अभी नहीं कहे। हाँ। कोन कैसे गात हे, कोन कैसे नाचत हे। अपन अपन मन में राख लेथे। ओही ला कहे ओदर में बच्चा रह गे। अउ लेवना देस बेचाए। लेवना देस बजाए। हाँ। दुनिया में नाम बदनाम दो चीज होथे। दो चीज। दो चीज। अच्छा नाचबो ना। हाँ, जम जाही। जम जाही तो अच्छा नाचिन। ठीक हे कही। ठीक हे कही। अच्छा नहीं जमही। हाँ, जान दे ससुर पतरी खात हे कही। बस दुनिया में नाम बदनाम दो चीज। बदनाम दो चीज होथे। हाँ, इंदल। वो लेवना हे। लेवना देस बेचाए जी। ठीक। मोर डहर ले होगे। होगे। मोर डहर ले होगे। का हे? जो होने वाला रिहिस ते होगे। घरच में। अरे होके खतम होगे। ले होके खतम होगे, देखे नहीं पाए, का हे, नहीं का हे। होके खतम होगे रे। होके खतम होगे। ओहो, नोनिये के बाबू रे। ए, जो शायरी के हे, दोहा के हे, मोर डहर ले हो। उले पै शायरी दोहा कथे, तेर होगे नहीं कथे, मोर डहर ले होगे करथे, मैं का होइसे कहा। तोर डहर ले एक ठे छोटे से होन दे। मोरो ला होन दो। हो, चल। ले हो जा, होथे, होन दे, होथे। चुटुक चाटक असला दुलार। कैसे, कैसे? चुटुक चाटक असला। असला। मोर मेछा के माड़ी नेला। माड़ी नेला। पान भीतरे ओछे बोली गोरी काय मोर गेंधा जानू थीला। ए! उल्टा सीधा कैसे गोठियाथस? कैसे? इंदल। हैं? रातो शायरी का तो खूंटा गड़ियात। नहीं, नहीं, खूंटा गड़ियान ता दौरी ले बांध काटबे कोदो मिसबो जा। खूंटा गड़ियान कोदो मिसबे। इंदल। हैं? एमन सब कोई तोर बर नाराज होत हे। काबर? तोर शायरी ला नहीं समझिन। नहीं समझिन। ओमन के तरफ से मैं नाराज होकर के गुस्सा होत हूँ। गुस्सा होत हस? गुस्सा होत हूँ। ओमन धुरिया धुरिया में तो गुस्सा होत हे, नजीक में रहिके काबर गुस्सा होत हस? तोर शायरी ला नहीं समझे तेने पाय के। दौड़ हमर ढेकी कुरिया। काबर? भूसा खाबे। ए, मैं बइला भैंसा हूँ। हैं? बइला भैंसा हूँ। पाछू कर। वाते तो गरवा अस रे। ए, इंदल। हैं? चुटुक चाटक असला। मोर मेछा के माड़ी नेला। पान भीतर ओछे बोली करी के। मोर गेंधा जानू थीला। ए, ये का चीज यार? नहीं जाना। मैं नहीं समझ पाए। हाँ, नहीं जाना। दाई ददा मन नहीं समझत हे। हैं? ये का चीज हे? कैसे बोले एला? देख। चुटुक चाटक असला का चीज हे? चुटुक चाटक ऐस। देख, गांव गांव में छेरी हे, छेरी, छेरी। छेरी? ए गांव के छेरिया बिहनिया ला छेरी ला ढील के ले गे अउ चरात हे पठार में। डोंगर में। डोंगर पठार में चरात हे, बिहनिया ला छेरी चरते, चरते, चरते तो दिन के 12 बज गे। हाँ। दिन के 12 बजे तो छेरिया छेरी ला घर लहुटाइस। अच्छा, अच्छा। घर आने बर। हाँ। छेरी लहुटाइस तो छेरी प्यास मरत रहे। तो अबे रोंट रोंट छेरी देखथे नी, बने रोंट रोंट तेकर गोड़ ह बाजथे, चुटुक चटक, चुटुक चटक बाजत जाथे, हैं? सही बात हे। तो छेरी ह प्यास मरत रहे रे, अउ जेठ बैसाख के दिन रहे, घना रहे, घाम करत रहे। अच्छा। हैं? तो छेरी ह घर नहीं आके सीधा तरिया बर कूदिस। अच्छा, अच्छा। तरिया बर कूदिस तो पानी ह थोड़ा कम हो जाए रहे, अउ घाम के मारे पानी ह लक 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 तीपत रहे। अच्छा। तो चिंगरी हर का करे रहे? हाँ। पानी के तीर में आ रहे, चिंगरी के दूनों मेछा हर भाटा में माढ़े हे, अउ धरत कहर पानी में ठंडा हवा खात हे चिंगरी। अच्छा। हाँ? तो छेरी तो प्यास मरत रहे। हाँ। चुटुक चटक, चुटुक चटक गिस पानी तीर ला। हाँ। चिंगरी के मेछा ला खूंद दिस। अच्छा। चिंगरी के मेछा ला खुंदात के चिंगरी हमला डूब के इसने करके देखत हे, कोन रे कहाथे। हाँ। त चिंगरी कहाथे, हाँ। छेरी ला, छेरी ला। छेरी ला कइसे कहाथे? चुटुक चटक आस ला मोर मेछा के माड़ी ने ला कहाथे। ओ! हाँ? चिंगरी ह छेरी के बात हे। छेरी ला कहाथे। चुटुक चटक आस ला मोर मेछा के माड़ी ने ला कहाथे। माड़ी ने ला? हाँ, तो छेरी कहाथे, पान भीतरे बोछे बोली कोरी काय मोर गेंदा जानू तिला। हैं? शाबाश। ए, साग भात खतम हो गे, चाह पानी मिलही आप। इंदल, हैं? संगत कर ले साधु के, साधु के। भोजन कर ले खीर, खीर। बासा कर ले बनारस में, रस में। मरना गंगा तीर। गलत बात। कइसे? का संगत करबे साधु के, का संगत करबे साधु के, तोला धुनी में दिही रमाय। संगत कर ले अपन नारी के, धुक धुक के भोजन खवाय। साधु के संगत करके परछी बन के धुनी में रमबे। अरे नारी के संगत कर तो धुक धुक के भोजन मिलही। का संगत करबे अपन नारी के? नारी के। का संगत करबे अपन नारी के? नारी के। मर जाय ले दूसर घर जाय। वो तो जाय। संगत कर ले अपन बेटा के। ताके। सुख में जिनगी पहाय। गलत बात। कइसे? का संगत करबे अपन बेटा के, का संगत करबे अपन बेटा के, नारी लाने ले तिरियाय। संगत कर ले अपन परिवार के, सुख से जिनगी पहाय। का बेटा का भरोसा हे भइया? बेटा ला छोटे से कर नौजवान करबे, नौजवान करके शादी बर बिहाव करके लान देबे, माँ बाप के थोड़ा से भी गलत हो गे तो बाप ही नहीं कहे, ए डोकरा कहीं चला लग कर। वो बेटा के भरोसा करबे, परिवार के भरोसा कर। का संगत करबे अपन परिवार के, का संगत करबे अपन परिवार के, मर जाय ले मरघट ले जाय। वो तो ले जाय। संगत कर ले भगवान के, भगवान। सुघर बेड़ा पार लगाय। ए बात भइया, दुनिया में किसी का कोई नहीं है, अकेला आना अकेला जाना, माँ बाप बेटी बेटा भाई बंधु नाता रिश्ता कोई साथ नहीं दे भइया। सिर्फ भगवान के संगत करबे तो जीवन के बेड़ा पार होही। तो आदमी ला भगवान के संगत करना चाहिए। तो भगवान के नाम से एक छोटे से भजन हो जाए, हो जाए। हेलो, ओकर बाद फिर आगे बढ़ना है। चलो। हेलो, पत्रकार रुपेश तांडी जी की ओर से 50 रुपए का नगद पुरस्कार हमारी संस्था की ओर से। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। मन के मयारू रामा। मन के मयारू रामा, मन मा बसा लेतेंव गा। हिरदे के कोनहा मा पुतली का सजा लेतेंव गा। हिरदे के कोनहा मा पुतली का सजा लेतेंव गा। मन के मयारू रामा, मन के मयारू रामा, मन मा बसा लेतेंव गा। हिरदे के कोनहा मा पुतली का सजा लेतेंव गा। हिरदे के कोनहा मा पुतली का सजा लेतेंव गा। मंदिर मा मैं तोला देखत रहितेंव। मन के मंदिर मा मैं तोला देखत रहितेंव। मन के मंदिर मा मैं तोला देखत रहितेंव। मन के मंदिर मा मैं तोला देखत रहितेंव। तोर रूप के माला ला मैं हर जपत रहितेंव। तोर नाम के माला ला मैं हर जपत रहितेंव। तोर नाम के माला ला मैं हर जपत रहितेंव। तोर नाम के माला ला मैं हर जपत रहितेंव। बिन पानी कस मछरी, बिन पानी कस मछरी ते मोला तरसा डारे ना। हिरदे के कोना मा पुतरी कस सजा लेतेंव ना। हिरदे के कोना मा पुतरी कस सजा लेतेंव गा। तोरे दरस बर मा मैं हर चले आए। तोरे दरस बर मा मैं हर चले आए गा। तोरे दरस बर मा मैं हर चले आए। तोरे दरस बर मा मैं हर चले आए गा। तोर चरण के धुर्रा ला माथा मा लगाए। तोर चरण के धुर्रा ला माथे मा लगाए। तोर चरण के धुर्रा ला माथा मा लगाए। तोर चरण के धुर्रा ला माथे मा लगाए गा। मैं आए तोर दुआरी, मैं आए तोर दुआरी, तैं मोला दर्शन दे ना। हिरदे के कोनहा मा पुतरी कस सजा लेतेंव ना। हिरदे के कोनहा मा पुतरी कस सजा लेतेंव ना। हिरदे के कोनहा मा पुतरी कस सजा लेतेंव ना। मन के मयारू रामा, मन के मयारू रामा, मन मा बसा लेतेंव गा। हिरदे के कोनहा मा पुतरी कस सजा लेतेंव गा। हिरदे के कोनहा मा पुतरी कस सजा लेतेंव गा। हिरदे के कोनहा मा पुतरी कस सजा लेतेंव गा। हिरदे के कोनहा मा पुतरी कस सजा लेतेंव गा। हिरदे के कोनहा मा पुतरी कस सजा लेतेंव गा। इधर। ओए! चल बुला ले भाई। चलो। कोन ला? हाँ। हाँ, अरुण कुमार के तरफ से हमें 20 रुपया पुरस्कार में दिए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों से हम तहे दिल से शुक्रिया और ये अदा करता और ये और एक बार। ये भी शुक्रिया। काबर? हाँ, फोकट में होही। अच्छा, पैसा में शुक्रिया अदा। हाँ। इंदल। ओए। ये हमर घर के लक्ष्मी ला बला न इंदल। कोन हे? वो हमर घर के लक्ष्मी हे। कोन लक्ष्मी हे? हाँ भाई, वो हमर घर के लक्ष्मी हे गा। मैं अतका दिन ले सोच नहीं पा रहे रे। काला? वो तुम्हर लक्ष्मी हे कहिके। वो हमर घर के लक्ष्मी हे। तब तो काली सबेरे तुम्हर घर गे रहे रे। मैं कहाँ गे रहे, मोर छोटे भाई? ते घर में नहीं रहे दादा, तोला नांगर फांदे रहे। मैं नांगर फांदे गे रहे। नांगर फांदे बर? हाँ। त नांगर फांदे बर गे त नांगर ल फांद के पार में बैठे रहे। नहीं, नहीं, मुठिया ला धर के जोतत रहे। त फंदा रहे नहीं? फंदा रहे हो। तोर घर के मुहाटी में घुसे नहीं सके दुलार। काबर? ओ माछी के मारे भननन भननन करी। हमर घर में दूध दही अब्बड़ होथे गा। ओ दूध दही के माछी नोहे रे। ता का के माछी? दूध दही के माछी, जेकरा दूध दही रथे, उकरा भुन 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 करथे। ए माछी तो तुम्हर घर सुद्धा भननन भननन करत रहे। तो ते का के माछी समझे इंदल? ओ तो लक्ष्मी है। हाँ भाई, वो हमर घर के लक्ष्मी है गा। तब तो मैं जान डारे रे। काला? तुमन होत बिहनिया लक्ष्मी के गोबर में घर लीपत हो रे। ए! का तो तुम्हर घर माछी जो भननन भननन कर। आ लक्ष्मी आ। ए, हैं? का लक्ष्मी समझे? ते का लक्ष्मी कहत हस? घर के लक्ष्मी, घर के लक्ष्मी, घर के। घर के? घर। मैं कोठा के कहत हे। आ घर के लक्ष्मी आ। चल बिचारी। चलो। तैं दगा मा डारे मोहना रे। जियत रहो, जियत रहो, जियत रहो। माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोहना गा, माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे करिया रे, माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। दगा मा डारे मोला, माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला, माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला गा, माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोहना गा, माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। हाँ। इंदल, ओए! कइसे कहथे भाई? किसे कहथे? कतका सुंदर बात ला कहथे। कति बात ला कहथे? ये रामायण के बात ला कहथे। हाँ। कि महाभारत के। हाँ। हैं? हाँ। हैं? ये द्वापर के बात ला कहथे। हैं? कृष्ण भगवान, हाँ, बंसी बजा करके ओहो। ग्वालिन मन ला मोहे रिहिसे। मोहे रिहिस। कहाँ मोहे रिहिस? हैं? कदम रुख में जमुना नदी के पास। ओहो। इही जगह ये धोखा खाए हे। धोखा खाए हे। दगा में डारे कृष्ण भगवान। हाँ, हाँ। ओला कथे, तैं दगा मा डारे बिलवा रे, माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे कान्हा रे, माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। हेलो, राहुल भाई की तरफ से, राहुल भाई की तरफ से हमें 40 रुपया पुरस्कार मिलते हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबानों, तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। ए, आते हैं। हैं? ओ, ग्वालिन मन ला मोहे रिहिस बोलती कहाथे। हाँ, जो कृष्ण भगवान बंसी बजा करके 17 सखी ग्वालिन मन ला कदम रुख में बइठ करके मोहे रिहिसे, वो भीतर के एक झन हे, धोखा खाए हे। धोखा खाए हे। दगा डारे हे कृष्ण भगवान। यहू मन तो धोखा दे हे रे। कोन ला? उला। कइसे धोखा दे हे? हैं? कइसे धोखा दे, बता तो भाई। यहू मन, ये मन ला धोखा देथे, हम नहीं धोखा दे। कइसे मन धोखा दे हे? कइसे वो जानथस? हाँ। कदम रुख में। कदम रुख में कइसे होइस? ये मन सब जमुना नदी ला नहाए बर गे रहिन। अच्छा। नहाए बर गे रहिन, हाँ। तो भगवान का करिस? का करिस? ये मन कइसे कपड़ा मन ला सब ला उतार के नदिया में पेले रहे। हाँ। सब कपड़ा ला खुल्ला करके। खुल्ला करके। एको ठे शरीर में कपड़ा नहीं हे। हाँ, अब गदो दे हे अउ नदिया में पेले हे। जाके मजा लेथे पानी के। पानी के मजा ले। तो कृष्ण भगवान कइसे करिस? जतका के कपड़ा लत्ता धरिस अउ लेके टांग दिस। कदम रुख में। कदम रुख में टांग दिस, एक जखना में बइठ के चुपचाप देखत रहे। देखत रहे। त एक झन निकलिस। हाँ। एक झन निकलिस, देखत हे, ओमन के ओन्ढा च नइ हे। कपड़ा नइ हे ओकर जगह। कपड़ा नइ हे। तो काला पहिनही? हाँ। हाँ। त ये तो कहिस रे। कइसे कहत हे? कइसे कहिस? कइसे कहिस यार? एमा मोर कोपटा, मोर कोपटा, मोर कोपटा गोला काही गो माँ बिसाखा सोही। एमा मोर कोपटा, मोर कोपटा, मोर कोपटा गोला काही गो माँ बिसाखा सोही। मोर कोपटा गोला काही रे माँ बिसाखा सोही। एमा मोर कोपटा, मोर कोपटा, मोर कोपटा गोला काही रे माँ बिसाखा सोही। कोपटा किरने ला गो माँ, कोपटा किरने ला। इखनी सुखई तिनी कोपटा किरने ला गो माँ, कोपटा किरने ला। बोटा बोटा के उड़ जाई तिला के हेले काय जानबा गो माँ, के हेले काय जानबा। बोटा बोटा के उड़ जाई तिला के हेले काय जानबा, के हेले काय जानबा। कदम ऊपरे पर पावत हे, कदम ऊपरे पर पावत हे, कोन सा करो हानि गो माँ, बिसाखा सोही। एमा मोर कोपटा, मोर कोपटा, मोर कोपटा गोला काही गो माँ, बिसाखा सोही। सुन ललिता, सुन विशाखा, सुन गो चंद्र रानी, गो माँ, सुन गो चंद्र रानी। कदम ऊपरे कोपटा होथे, कोपटा दियो आनी गो माँ, कोपटा दियो आनी। कोपटा दियो आनी रे माँ, कोपटा दियो आनी। कदम ऊपरे फर, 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 कदम ऊपरे फर, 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 उड़ती पलट काली गो माँ, बिसाखा सोही। एमा मोर कोपटा, मोर कोपटा, मोर कोपटा गोला काही गो माँ, बिसाखा सोही। मोर कोपटा, मोर कोपटा, मोर कोपटा गोला काही रे माँ, बिसाखा सोही। मोर कोपटा, मोर कोपटा, मोर कोपटा गोला काही रे माँ, बिसाखा सोही। मोर कोपटा, मोर कोपटा, मोर कोपटा गोला काही रे माँ, बिसाखा सोही। ओइसने मत कह, गुस्सा हो जाही। हैं? गुस्सा हो जाही। ओहो। नाराज हो जाही। त कोन हे? इंदल। हैं? तेला पहिचानत हस का इंदल? एला तो 3 साल होगे पहिचानत हों रे। ये कोन गा? ये तो तरिया के भैंसासुर हे रे। ए! तो जी, हैं? तोर नजर में वो भैंसासुर सही दिखत हे। कइसे दिखत हे? देख तो ओकर रंग रूप। साड़ी पहिने हे, साया पहिने हे। ओहो। ब्लाउज पहिने हे। हाँ। कतका जेवर गहना पहिने हे। हाँ। मुड़ में एक ठन लोटा ला बोहे हे। रातो। ये माई लोगन के जात हे, साड़ी नहीं पिंधी, साया नहीं पिंधी, ब्लाउज नहीं पहिनी, तो का लोअर ला पिंधी रे? इंदल, हाँ? वइसे नहीं होय। हाँ, हाँ। जइसे धरती माँ हाँ, साड़ी पिंधे, साया पहिने। साया पहिने, दुर्गा जो भी हाँ, हाँ। देवी हे, हाँ, हाँ। हर कोई साया पिंधे ओकर, कहा था हाँ, का? ओकर सिंगार ला पहिनथे, वो सिंगार पहिने हे। अब मुड़ में एक ठन लोटा ला बोहे। बोहे। आधी रात के समय में आवत हे। आवत हे। पुन्नी के चंदा रग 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 बत्ती के समान जलत हे इंदल। ये खुद तो देखन दे रे। सही बात कहे दुलार। आहा। धन धन वो तोर सुंदर। तोर सुंदर। इसने सुंदर मैं जिंदगी में नहीं देखे रहे रे। मैं भी कभू नहीं देखे रहे हूँ जी। लेकिन इसने सुंदर एक दिन डरे। कइसे डरे? इसने सुंदर में यहाँ यहाँ कीरा पड़। ए! सुंदर में कोई कीरा परही? का होथे? सुंदर हर हीरा सही बरत हे। ओ खीरा सही फरत हे। ए! बत्ती सही जलत हे। बत्ती सही जलत हे। नहीं चिन्हत हस? मैं तो नहीं चिन्हत हों रे। ये देवी हे इंदल। का? देवी हे। सैखात? सैखात देवी हे। तो देवी ला तो बोह के बोलथे, किसे रेंगत रेंगत आथे रे। वो कांवर वाला, कोड़ा वाला देवी। कौन देवी हे? 12 बजे देखात रहिन पहले जमाना में। हाँ। वो देवी नो हे। कौन देवी हे? कलयुग में नारी मन देवी होथे। प्रगट होही। अगर ओकर सेवा करबे तो प्रगट हो जाही मोर भाई। मैं सेवा करके, प्रगट करके वरदान पूछिहों रे। का वरदान पूछबे? मोर सरना थान में ब्लाड तक किसे लगे ए! ओला नहीं जाने। काला जानी? भविष्य के बात। भविष्य के बात। दुख दर्द के बात। दुख दर्द के बात। बाल बच्चे के बात। बाल बच्चे के बात। अच्छा अच्छा ज्ञान के बात ला बताही। अउ धान के ला नहीं जाने। ओला नहीं जाने भाई। देवी तो हे। हाँ भाई। प्रगट होही। बिल्कुल, ओकर सेवा करबे तो प्रगट हो जाही। मैं सेवा करके प्रगट करत हों, तहीं कर रहे रा रे। रुगु, रुगु, रुगु। संबलपुर के समलाई देवी, रुगु, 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 रुगु। अउ डोंगरगढ़ बमलाई वो, रुगु, रुगु, रुगु। ये छिलपाली ग्राम में तोला धर के आए हों देवी, रुगु, रुगु, रुगु। मोर पेट ला मारबे, पेट ला नहीं मारबे वो, रुगु, रुगु, रुगु। ये चार जगह सामने में दू ठन चूरी गिरा दे वो, रुगु, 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 रुगु। मैं कहत हों तेला सुनत हस कि नहीं रे? रुगु, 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 रुगु। ए गांव में तोर घी गुर के कमी नहीं होय देवी। रुगु, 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 रुगु। तोर पाँव में लिमो के पूजा परही वो। रुगु, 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 रुगु। ते किसे कांठला दे हस रे? रुगु, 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 रुगु। छाती लेबे तो छाती दिहों, बाहा लेबे तो बाहा दिहों, जीभ लेबे तो जीभ दिहों। कुछ पूजा मांगत हस, मैं देने वाला तैयार हों देवी। रुगु, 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 रुगु। इसने देवी में कीड़ा परे रे। वो देवी हे। साला बदिया कर करके दिमाग खराब हो गे। ओला देवी हे कहाथे। वो देखे तो देखे, सुनत नहीं हे। अच्छा। हाँ। देखे तो देखे, सुनत नहीं हे। सुनत नहीं हे। इंदल, हैं? नहीं सुनी तो बन गे। नहीं सुनी तो बन गे। नहीं सुनी तो बन गे। कैसे? अगर सुने रहतिस ना, हाँ। तोला सराप दे रहतिस। का दे रहतिस? सराप। कीड़ा किसे? मैं बिहना ला खोजत हों सराप। खाना के पहले एक बार वनी देवत हे का यार? ए, ए। ए, कतक लागही रे? एती आ तो, एती आ ना। 50 रात, 50 रुपया वाला। हैं? सराप दिही तो का होबे? मतवार? मतवार होबे। हाँ? ओ सराप नो हे। कौन सराप हे? मन सराप नो हे। कौन सराप हे? तोला सराप दिही तो का होबे जानथस? का हो? जल के राख। का के राख? जल के राख। राख तो लकड़ी के राख, चूल्हा में राख, छेना के राख, कोयला के राख, सब राख देखे हों, लेकिन ये जल के राख किसे रथे रे? भस्म हो जाबे, भस्म हो जाबे, अता पता कुछु नहीं चले। राख, राख, राख। राख ला जानथस? काला कथे? काला कथे राख? काला कथे भाई? देख, लइका अभी होय नहीं हे, लइका अभी होय नहीं हे, चड्डी कुर्ता बिसा के राख। देख राख, भविष्यवाणी हे। लइका अभी होय नहीं हे, चड्डी कुर्ता बिसा के राख। टिको टाको रेंगे बर धरही तो आगी बुगी ले बचा के राख। 5 साल के होगे तो बने खवा पिया के राख। 10 साल के होगे तो लड़ाई झगड़ा ले बचा के राख। 20 साल के होगे तो बर बिहा करके राख। 40 साल के होगे तो घर के सियान बना के राख। 60 साल के होगे तो गोटान लौठी धरा के राख। 80 साल के होगे तो कौआ के धुआं ले बचा के राख। जियो छूटे बर धरही तो चिता ला बना के राख। चार खान में बोहो के ले जाके चिता में सुता के राख। अउ तरी डहार ले आगी धरा दे तो जर के होके राख के राख। एला कथे राख। शाबाश। ए, साग भात खतम हो गे, चाय पानी मिलही अब। टाइम हो गे चाय पानी के का? हाँ। वैसे नहीं हो इंदल। कैसे? ये सती नारी हे गा। सती नारी हे? सती नारी हे इंदल, सती नारी हे गा। अब कहाँ जात हे? शंकर भगवान के पूजा करे बर तरिया पार के मंदिर जात हे मोर भाई। सती नारी हे, शंकर भगवान ला पूजे बर जात हे। पूजा करे बर। पूजा करे बर? हाँ। अब एकर तो बिहाव होगे काय रे? हाँ, एकर बिहाव हो गे। देख ना, ओकर मांग में चूड़ी, हाथ में सिंदूर। ए, ए, वैसे नहीं कहे जी, हाथ में चूड़ी, मांग में सिंदूर कथे। हेबे नहीं? हावे। एकर पति कहाँ हे? एकर पति घर में हावे। ये कहाँ जात हे? तरिया पार मंदिर जात हे। ये कौन हे? सती नारी हे। हैं? नोहे सती। कैसे? ते भागवत सुने हस? भागवत? भागवत। मैं तो कभी नहीं सुने हों यार। भागवत में भगवान का कहिसे? का के? नहीं जानत? हाँ। जे नारी मोरो भावे थाई, स्वामी सोंगो ते मोते पाई। हर बार। जे नारी मोरो, हर बार। स्वामी सोंगो ते। जय हो, जय हो, जय हो। बोले गोविंदो टेड़ा पाटी, का साग रांधे हो मुनगा। ए! ऐसे उल्टा सीधा गात हस। कैसे? मस्त भागवत ला ढीले रखे के मगन होके नाचत हूँ। नाचत हस। तो कैसे? पहले लाइन गाए ना, हाँ। और भागवत। भागवत। अभी कैसे गाथस? कैसे? भोले गोविंदो टेढ़ा पार्टी, हाँ। का साग रांधे मुनगा भाजी, ऐसे कोई गाही? ते ह काय नहीं जानत? काय? अच्छा, पिक्चर देखथस, के मिनट देखथस? 15 मिनट। 15 मिनट। और विज्ञापन ला? 2 मिनट। तो ये तो भागवत के विज्ञापन है रे। कैसे? सब में विज्ञापन भराथे। देख, भगवान कथे, जे नारी मोरो भावे थाई, स्वामी सोंगोते मोते पाई। जो नारी मोर भाव में हे, मोला पाना चाहथे, तो ओकर पति के सेवा ला करही, तो ओकर पति के तीर में मोर दर्शन ला पा जाही। अउ पति ला छोड़ के 24 घंटा मोर सेवा में लगे रह ले, मोर दर्शन नहीं पाए कहथे। ते काबर तरिया पार ला मरे बर जात? भक्ति नारी हे गा। भक्ति ने? भक्ति नारी हे। एकर बार कते दिन हे रे? नरियर सुपारी धर के जाबो। अरे चौड़ी वाला भक्ति नो हे। हाँ। एकर श्रद्धा हे पूजा करे के। श्रद्धा हे। इंदल, ए कहाँ ले आथे अउ कहाँ जाथे, थोकन पूछ के आ। पूछ के? पूछ के। दे चक्कू दे। पूछ के, हाँ, इल्जाम तोला लगही। अरे पूछे बर नहीं कहता हूँ, पूछ के। पूछ के? बात करके आ। पूछ के, पूछ के, पूछ के, पूछ क्या? पूछ के, पूछ के। ऐ, नहीं सुनत क्या वो? ऐ काय भैया, काय गा, काय? ऐ, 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 ऐ। रहटोली ले चालू, लइका मन चढ़े नहीं आओ। त तो पैसा धर के कूदही रे। नीचे के मशीन बंद। एके ठन लगे हे, एक तरफ चालू हे, सब धार घूमथे। बीच में बटन हे। बटन हे। बटन दबा, ऊपर के मशीन चालू। बंद कर दे। काय भैया, का बात हे गा, का बात हे? लुकवा बात हे, किनकिनी बात हे। कइसने गोठियाथा गा? मैं सरफासी गोठियात हँव हेरबे। नहीं भैया, काय बोलना चाहथा, साफ साफ बोलना। ते कभी भजन ते गात हे। हाँ। तोर भजन ला सुने हमला बहुत अच्छा लागिस हो। कोन गात हे के मैं दौड़ के आत हँव अउ तोला देख डारेंव अउ तोला देखत हँव तो तोर रेंगना बुलना, चाल चलन, पहनावट ओढ़नावट मोला अलग ढंग से लागत हे। ये हमर क्षेत्र के आदमी नो हस। सही बोलत हस भैया, सही बोलत हस। सही बोले? हाँ। कहाँ रहत हस? मोला पूछथा? हाँ? मैना। मैना, मैना में? कहाँ होथे मैना? ओइसने बोलत हँव गा। अब्बड़ दुरिहा रथँव भैया, अब्बड़ दुरिहा रथँव। तले कतक दुरिहा? रायपुर में रथँव। रायपुर? हाँ। छत्तीसगढ़ रायपुर? हाँ। राजधानी? हाँ। अउ कहाँ जात हस? एती संबलपुर जात हँव। संबलपुर? हाँ। उड़ीसा? हाँ। ओ मुड़ा ले मुड़ा। हाँ, संबलपुर जात हँव भैया। काबर जात हस? मोर बहिनी घर जात हँव। तोर बहिनी घर? हाँ। सग्गे बहिनी हे? हाँ, एके महतारी के अन गा। एक महतारी के? हाँ। तो ते कइसे रायपुर में रथस, वो कइसे संबलपुर में रथे वो? नहीं गा, मैं रायपुर में खटत हँव अउ संबलपुर में। तोला रायपुर में खटत नहीं बनिस? कइसे आदमी हस ते गा? मैं तो बुटरू आदमी हँव। नहीं, त जेकर किस्मत जहाँ लिखा रही, उहीं तो खटही। ओ, किस्मत में चल दिस। नहीं? हाँ। हाँ, तो एको बार अउ गे रहे? नहीं गे हँव, पहली बार जात हँव। पहली बार जात हस? हाँ। त एकरा कइसे उतर गे? नहीं, रायपुर ले डायरेक्ट बस आथे नहीं। रायपुर ले बस डायरेक्ट आथे? कहाँ कहाँ डायरेक्ट आथे? ते कइसे कथे, आज तक मैं पीला बस नहीं देखे हँव। छी गा, रायपुर ले इकट्ठा निकलथे। इकट्ठा निकलथे? हाँ। बगरे थन सकला के? बीच में नहीं रुके वहाँ। नहीं रुके? सीधा उहें जाके रुकथे। रुकथे? त वही बस चढ़े नहीं पाए। हाँ। दूसरा बस में चढ़ गेंव ना, त लान के मोला उतार दिस। या लान के उतार दिस? हाँ। अब कइसे करबे? अब फेर एको ठा बस आही त चढ़ के जाहूँ गा। दूसर बस में? हाँ। त यहाँ के तो गुटे बस ने नो। 12 बजिया गुटे थिला तो गोला नो, कहाँ थी जीबू? 2 बजिया गुटे होछे, 2 बजिया थी जीबू, 2 घंटा लेट होछे, 2 घंटा बसबा का पड़बा, तापरे जीबू, गुटे बस ने नो, गोला नो। 12 बजे थिला दे गोला नो। ए भैया, अभी तो बने गोठियात रहे, का होगे, कोड़ो बोड़ो गोठियात हा? कोड़ो बोड़ो? हाँ। त ते ओड़िया भाषा नहीं जानत? नहीं जानो भैया, नहीं जानो। ले, ये भटक के नहीं मर जाही। ते ओड़िया भाषा नहीं जानत तो ते संबलपुर जा नहीं सकत, फिर जा, जा। ते मई लोगन के जात परदेस में भटक जाबे, का मतलब के, जा, फिर जा, जा। अच्छा, हाँ? मैं भटक जाहूँ? नहीं भटक जाबे वो। जा।